तो मारबो ऐसा झापट नहीं पापड़ हक दे। अरे अभी तक तू सब हल्ला करते बारे जइबे कि लाठी लेके आई। चल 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 चल। अरे रुक रे रुक मत देख वहां पूजा रखल बा। चल चल चल। ए रुक रुक पहले देख कि भूजा वाला का करता। हाँ सचिन भाई ठीक केला छोड़ा सके भागा के लगाओ खैनी खा के जाए क्या के सवेरे से एको बहनी ना भाई। अच्छा ठीक बा रुका बना दे तानी हमरो भैंसिया के सोना देवे के। छौरी दे हमारा दी लागे लिख दे बहु वैशाली जी लागे। Oh no! देख भूजा वाला खैनी खाए और फिल्म देखे में व्यस्त बा। चल अपन काम चालू कर। रे दोगला के बेटा सब रे पूजा कला निकाला तारे रे अभी ले एको को पूजियो ना निकल पा रे। अरे बाप रे बाप सारा पूजा ले गए आज तो तनको कमाई ना भेल मेरा रू में खाना ना दे बाप रे बाप। ओ डोलन भाई रुका फिल्म देख के जा सीन बा चल बा। ना सीन के चक्कर में किना जाई मंगा दिए बे हम ना रुकब। अरे तोर बेटा हमर बेटा के काला मार। तोहर बेटा हमर बेटा के मारता तो छोड़